जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। अखंड ब्रह्मचारी रामराव बाबा की जय। ईश्वर बाबा की जय। भारत माता की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। वाह। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। सेवालाल बाबालाल, तारी कृपा रे सेवालाल। सेवालाल बाबालाल। ताळी। वाह। तारी कृपा रे बाबालाल। वाह। तारे बाबालाल। तारे कृपा रे सेवालाल। सुंदर ध्यान लगान रे गे। विठे बरुबो विठेला। सुंदर ध्यान लगान रे गे। विठे बरुबो विठेला। सुंदर ध्यान लगान रे गे। विठे बरुबो विठेला। प्रेम निवृत्ती राठोड, तंटामुक्त अध्यक्ष, रेवाळ हुडी, मुकाबलारो डायरेक्टर, अना आपले ढोलकी सम्राट असो श्रावण। लावणी मृदुंग सुरती टाळ घोष, शेव हा परमरस आवडीने। शाबास। असो ताल लगाडेवाळो। हो, जेर जगेर माई, महाराष्ट्रेर माई ख्याती छ। वा। हो, करताणी वंदून 51 रुपयार भेट आवछ, भेटी बद्दल धन्यवाद। वा। तो आपण कॅसेटेन सुरुवात कररे छा। सुरुवात करेपेक्षा पूर्वी आपण थोडा परिहार देर अत्यंत गरजेर छ। शाबास। तो हमारे परम पूज्य आदरणीय रेवाळे सरपंच, हमार समदी रामनगर तांडा, तालुका अंबड, वसोज हमारे संजू भाऊ मलेरवाडी, वसोज हमारो बंडू भाऊ असो तबला सम्राट छ, डोनगाव तांडा, वसोज हमारो राजेगाव नागुराव सुपरस्टार, आणि असो माणिक महाराज हमारो, हमारे आते रोज गैबी नगर, हमने साथ देवाळो। वसेज हमारो श्रावण सुतार, वसोज हमारो गुरुवर्य परम पूज्य आदरणीय गोविंद महाराज गारटेंबीकर, वसोज हमारो हीरामन महाराज पवार, रेवाळ राजपिंपरी, वसोज हमारे परम पूज्य आदरणीय सेन लेन चलायेवाळे अचित महाराज, रेवाळ उमापूर, वसोज हमारे ड्रायव्हर प्रेमी लहू महाराज, वसेज हमारे तबला वाद्यकार बळी महाराज, सेवागड तांडा, वसेज हमारे सुभाष महाराज चिचखेड, वसेज हमारे खुशाल महाराज, इन सारी जगेर माई वळख छ। वसोज हमारो परम पूज्य आदरणीय हमारे गुरु, हमेन जत्ती भजन शिके छा, उनर कोटी उपकार छ। करता लक्ष्मणजी महाराज पवार, राहणारे ठाकरवाडी, वसोज हमारो तारू महाराज, ई सारी बंगाली पिपळा सारी जगेर माई हमेन लीन चालच आणि सहकार्य करच, वंदूर घणो मन तो महाराज कॅसेट काढो। वसोज हमारे कळजेकंती प्रेम देवाळ प्रकाश महाराज खेरडा, हमारे खुशाल भाऊ तांडमाईर, आणि वसोज हमारो प्रेमी आपणो कृष्णा महाराज खेरडा। सेर सहमतीती, सेर आधारेती, सेर सहकार्याती नव्हे एकल्याचा खेळ। वा। म्हणूनी जमविला मेळ। आणि सेर सहकार्याती, वा, हाई कॅसेट काढे ठिकाण। आणि पेलच कॅसेट। पेलोच भाग छ। वा, 2020। हा? बापू TV centre. Dinesh Jadhav. Jadhav, बापू TV। हा, पुसद। पुसद। वा। आणि आपण सुरुवात कररे छा, मारो पेलोच भाग छ। हा, 2020। 2020। मीना पेलो। भजन बोलेवाळो नामदेव महाराज राठोड, गैबीनगर तांडा, ठाकरवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड। वा, वा। एक मार मोबाईल नंबर छ 9158394776। हा, डबल नंबर कूछू, 9158394776। तो म एक कॅसेटेरो लाभ लियो, एक कॅसेटेरो लाभ लियो, जीवनेरो भलो भिय। वा। आणि जीवनेरो भलो कतेती वछ, वा, या आपण भजनेकंती वछ बळी भाऊ। वा, वा। तो भजनेन सुरुवात कररे छा। शाबास। संतेकंती काही मळछ। हा। हा, आपण सुरुवात कररे छा, गुरु विना ज्ञान कळेनी। वा। आणि अक्कल हाटेम मळेनी। मळेनी। ओर सारू सेवा भायान वंदन करेर छ। ओर सारू सेवा भायान वंदन करेर छ। हा। आणि कॅसेटेन सुरुवात करेर छ। करताणी। वा। वो मन मो सेवा भाया तारी करबा रे देश दयाळा रे। वो मन मो याही वाळा तारे करबा रे देश दयाळा रे। जगतगुरु सेवालाल महाराज जन्मेन आयो। हा, करताणी बंजारा समाजेर भलो कीदो। जन बंजारा समाजेर कतरी भलो हियो। हा, जन भजन कळो। जन भजन कळो बळी भाऊ। हा, जन कीर्तन कळो। वा, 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 वा। प्रवचन कळो। प्रवचन कळो। सेवा भाया जर जन्मेन न आव। न आव। तो भजन कीर्तन आपणेन कशेन कळेवाळो र? कळेवाळो न र। हा। हा। जन संत के लागे। वा। साधु थोर जाना, साधु थोर जाना। हा, साधु थोर जाना। कलियोगी। हा, उधारी। उपकार छ सेवा भायारो। अहो, सेवा भायारो उपकार न र। न र। हा, न तो आतरा भांडवल कराच बा हो। वा, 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 वा। ये आतरात लोकूर परपंच करा भाग। वा रे वा। सेवा भायार नामेर भजन आपणे महाराज लोकून आवगे। हा। करताणी सेर चुलो चालू हेगो। वा, वा, वा। हा। करताणी। शाबास। जगद्गुरु सेवा भाया। हा। है सेन ज्ञान वतागो। ज्ञान वतागो। अंधारे माईती वजाळेम लायो। वजाळेम लायो। वा। है सेवा भायारो उपकार छ। हा, कृपा छ। जन संते कंती काई मळछ। वा। गुरु बिना ज्ञान कळेनी रे। अकल हाटेमा मळेनी। ओ गुरु बिना ज्ञान कळेनी रे। अकल हाटेमा मळेनी रे। ओ गुरु बिना ज्ञान कळेनी रे। अकल हाटेमा मळेनी रे। आओ, ओ गुरु बिना ज्ञान कळे। ओ गुरु बिना ज्ञान कळे रे। ए नारयाई नटन खटन। बोल बोल। घणो कीधी भारी सणगार। वाह भाई वाह। कुंकू बिना शोभा आयनी रे। गुरु बिना ज्ञान कळेनी रे। हा। संत महात्मा के लागे, गुरु बिना ज्ञान कळेना। हा। अक्कल बाजारात मिळेना। हा, सद्गुरु बिना ज्ञान कळेनी। सद्गुरु बिना सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी। आधी। जन सद्गुरु कंती मार्ग मळच न ये जीवनेरो धन्य वच। वच, वच। बळी भाऊ, हा। जन संत के लागे। वा, वा। नार आली नटून खटून। नार आली नटून खटून। त्याने केला बडा शृंगार। हा, बडा शृंगार। कुंकू बिना शोभा येईना, हा। अक्कल बाजारात मिळेना। हा, अक्कल काय हाटेम मळच काय? कत मळच बळी भाऊ? हा, साधू संतेर मेळेम मळच। साधू संतेर सेवासेम मळच। हा, ओर सोबत रेवाळेन मळच। वा, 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 वा। हा। कारण संत के लागे। हा। 5000 साडी छ। हा वा। नाकेर माई नथ छ। हा, गळेर माई हसलो छ। आणि सारी एक अलंकारेती महाराज, लक्ष्मण महाराज, हा। अलंकारेती सारी शरीर नटगो। नटगो। पण कुकू जर नाही तो शोभा छेनी। बाईर शोभा छेनी। छेनी। वा। जन संत के लागे। वा। गुरु बिना ज्ञान कळेनी रे। गुरु बिना ज्ञान कळेनी रे। ए, घर बांधो 20 लाखेर। वा, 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 वा। दरवाजा लगाडो सोनेर। मनक्या बिना शोभा आयनी रे। गुरु बिना ज्ञान कळेनी। हा। जन संत के लागे। हा। घर बांधले 20 लाखाचा। घर बांधले 20 लाखाचा। दार लाविले सोन्याचा। दार लाविले सोन्याचा। माणसा बिना शोभा येईना। हा। अक्कल बाजारात। कवडाई बंगला बांधेद। कवडाई बंगला रेद गोविंद महाराज। 1 कोटीरो बंगला रेद। 1 कोटीरो बंगला रेद। हा, पण ओम रेवाळो मनक्या ढंगेरो मत रेद। ओम रेवाळो जर मनक्या जर नाही हणो। ओम रेवाळो मनक्या। संतती जर नाही हणो। हा, आज। हा। न तो घरती ऊ संतती वो घरे माईर हाटेन जाती हेणू। वा। आन ऊ घरती 1000 रुपया ले जाती हेणू। वा। पिशीन डोकरा ओवडीच हाटेम जान बोचका मुंडी घालन सोतो हेणू। तो वो घरेर काई शोभा छ? शोभा छेनी। छेनी, छेनी, छेनी। संतती चावछ। हा, संतती चावछ। पण असो कच बळी भाऊ। करन घरेर शोभा आवछ। वा, वा। वा। जेन 50 एकर छ, जेन 50 एकर छ, हा, ओन हिस्सो लेवाळेच कोई छे। हा, हा। जेन 1.5ज एकर, जेन चार छिजाबर। चार छिजाबर। जेती संत के लागे, हा, गुरु बिना ज्ञान कळेना, अक्कल बाजारात मिळेना। मिळेना। शाबास। घर बांधले 20 लाखाचा, वा, दार लाविले सोन्याचा। शाबास। माणसा विना शोभा येईना, अक्कल बाजारात मिळेना। शाबास। तो मेरे भाईयो, 20 लाखेर बंगला छ, पण ओम संतती जर न हेणो। हान ओम रेवाळ जर आचे न हेणो। वा। तो घरेर शोभा छेनी। घरेर शोभा छेनी। घरेर शोभा करा रच? वा। वो घरेर माई मनक्या रेवाळ आचे रे तो घरेर शोभा रच। वा, वा, वा। बालबच्चा आचे निकळे तो याडी बापेर शोभा रच। वा। हा, जेर बेटा जर वकील हेणो। वा। वकील हेणो तो वकीलेर याडी बाप कच। वा रे वा। हा, ई स्टुडियो वाळो छ, येर याडी बापेन धन्यता मळच। धन्यता मळच। कंडक्टर हेणो तो ओर याडी बापेन कंडक्टर याडी बाप कच। वा, वा। हा, मास्तर हेणो तो मास्तर याडी बाप कच। वा रे वा। महाराज हेणो तो महाराजेर याडी बाप कच। हा। याडी बापेर दर्जा ऊंच हो श्रावण भ्या। वा रे वा। ढोलकी वजायवाळो श्रावण भ्या छ, वन श्रावण भ्यार याडी बापेन धन्यता। वा रे वा। सारी महाराष्ट्रेम एक नंबरेर संगीतकार छ वजायवाळो। वा। ओर याडी बापेन धन्यता मळच। पण मोटर चोरेवाळो हेणो तो मळच काय? एर सारू भजन काय करो बळी भाऊ? हा। एर सारू भजन केरो छ। शाबास। गुरु बिना ज्ञान कळेनी रे। गुरु बिना ज्ञान ए मंदिर 10 लाखेर, वो बरची मानी छ मोराज। मूर्ती बिना शोभा आयेनी। गुरु बिना ज्ञान कळेनी रे, अक्कल हाटेमा मळेनी रे। ए मंदिर 10 लाखेर, बोल बोल। वो बरची मानी छ मोराज। वा, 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 वा। मूर्ती बिना शोभा आयेनी रे, अक्कल हाटेमा मळेनी रे। गुरु बिना ज्ञान कळेनी रे, अक्कल हाटेमा मळेनी रे। हा। जना संत के लागे। हा। मंदिर बांधले 10 लाखाचा. मंदिर बांधले 10 लाखाचा. त्यावर काढिले चिमणी मोर. मूर्ती बिना शोभा येईना. हा, अक्कल बाजारात मिळेना. कारण मंदिर बांधना के. हा वा। अन ओम जर मूर्ती जर न लक्ष्मण महाराज। हा, तो मंदिरेर शोभा छेनी। हो। मंदिरेर शोभा छेनी। शोभा छ काय? छेनी, छेनी। पण तमार हमार शोभा केती छ? हा। हा एक 3500 एक मंदिर छ। हा, ई मंदिर छ। आणि येम मूर्ती छ। ये मूर्ती छ, ई भजन करेवाळ मूर्ती अलग छ। वा, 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 वा। हा, ओर नाम छ जोगी। ओर नाम छ? जोगी, 3.5 हातेर जे काया छ। वा। येम भजन बोलेवाळो जोगी अलग छ। वा रे वा। हा, भजन बोलेवाळो जोगी जर न रियो नी, हा। ये उपरेर भोगीन काई छेनी, ओन मशान भूमीम ले जाणू लागच। बळी भाऊ, हा। जना संत के लागे, शाबास। ये मंदिरेम दिवो कुणसी लागी चाय, हा। उनमनी दिवो। बंद तेलेरो। उनमनी दिवो लागी छ। हा, बस, उनमनी दिवो कुण लगाडच? हा। असे हमारे लक्ष्मण महाराज लगाडच। वा, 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 वा। गोविंद महाराज लगाडच। शाबास। कोनी काय? हा। अच्युत महाराज लगाडच, तारू महाराज लगाडच। वा, वा, वा। करताणी मेरे भायो, शाबास। येन शरण जाऊ लागच। हा। आणि शेवटेर चरणेम कच बळी भाऊ। हा। गुरु बिना ज्ञान कळेनी। गुरु बिना ज्ञान कळेनी रे, अक्कल हाटेमा मळेनी रे। आओ, नदी देखारी लांबी ना रुंदी। वा भाई वा। पाणी छेनी देखारी कोराडी। ए बोल, बोल, बोल। पाणी बिना शोभा आयेनी रे, अक्कल हाटेमा मळेनी रे। गुरु बिना ज्ञान कळेनी रे, अक्कल हाटेमा मळेनी रे। ए नदी देखारी लांबी ना रुंदी। आचळ कराई दूध देनी। देनी। छेळीर गळे बाळेर आचळ कराई दूध देनी। देनी। गावडीर वोडेम जंजुडा कराई दूध पियेनी। पियेनी, एक नंबर। पिवच काई? हा। उ ठालर छ। शाबास। जो संत के लागे। वा, वा। नदी आहे लांबी रुंदी। नदी आहे लांबी रुंदी। पाण्या वाचूनी दिसती कोरडी। वा, वा, वा। कोनी काई? शाबास। पाण्या बिना शोभा येईना, अक्कल बाजारात मिळेना। नंदीर माई जर पाणी न रियो। न रियो। हा, तो वो नंदीर शोभा छेनी। शोभा छ काई? कवडी ऊंड रेद। वा, वा। कवडी चोळ रेद। हा। पण नंदीर शोभा छेनी। छेनी। हा, जू भजनेर ये मनक्या न रे तो भजनेर शोभा शोभा छेनी। हा। करताणी हाई भजन सांभळन। वा। हमारो प्रेमी, शाबास। हमेन सतत साथ करेवाळो, वा। हमारो माणिक भिका राठोड, मार तांडेर छे। वा। अन घणो मोटो मनक्या छ। हा, शेवटेर पाळीन बरोबर कॅसेटेम लिया तो। हा। एक नंबर। करताणी आपणेन थोडा दंड रेगेच वरा। 51 रुपयार भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात, सामकी याडी जेतालालेर आशीर्वाद। अन ओर साथोसाथ हाई भजन सांभळन। वा। हमार परम पूज्य आदरणीय तारू धनसिंग राठोड, रेवाळो बंगाली पिपळा होंडा, हा। शाहूनगर तांडा। तीन छोरा डॉक्टर छ ओर। डॉक्टर बणा नाको महाराज। हातेम कतरा जोक देख आगाडी। वा। छोरार हिशोबे छ काई देख। अन म्हणून सांगती, हा। आपणेन ये भजन सांभळन, वा। 101 रुपयार भेट आवच। धन्यवाद। भेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात, सामकी याडी जेतालालेर आशीर्वाद। वा। दिने जेन आशीर्वाद, न दिने जोक जे जोक हेरलो आप तम। बळी भाऊ, हा। करताणी भजन केरो छ। हा। यात्रा। हा। हा, एरे बाद आपण थोडा सत्कार कार्यक्रम हिय। वा, वा। तो म असो विनंती करू छु, परम पूज्य आदरणीय हमारो प्रकाश भाऊ, वा। मार हार घालताणी स्वागत करिये। हा, प्रकाश भाऊ। तमे हात लागो सरपंच। प्रकाश भाऊ। आणि प्रकाश भाऊ सरपंच, गोरख सरपंच, रेवाळ रामनगर। आणि प्रकाश भाऊ हाव खेरडा, ये दो येताणी महाराजेर सत्कार करिये। महाराज की जय। ईश्वर शिव भगवान की जय। तो वा। भजन काई केरो छ बळी भाऊ? शाबास। नदी आहे लांबी रुंदी। नदी आहे लांबी रुंदी। पाण्या वाचूनी दिसती कोरडी। महाराजेर सत्कार रेगो एकच मिनिटेम। गोविंद महाराज रेवाळो गारटेंबीकर। हा। ये बी महाराजेन हार घालन स्वागत कररे छ। वा, वा, वा। हात लगाव। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोलो मत, आता बोले वो शेत जारोच। लगे हा हे कार्यक्रम सुरुवात है। दो मत नाही। तो हा। बळी भाऊ, वा। भजन काई केरो छ? हा, नदी छ लांबी रुंदी। गुरु बिना तोन कळेनी रे। गुरु बिना ज्ञान कळेनी रे। मोटो वेगोची महापंडित। शाही शास्त्र मुकुट गद। नामे बिना उदार हियेनी रे। मोटो वेगोची महापंडित। अरे भाई। शाही शास्त्र मुकुट रे गद। बोल, बोल, बोल। नामे बिना उदार हियेनी रे। गुरु बिना ज्ञान। जन संत केलागे साधु संत। वा। मोठा झाला महापंडित. मोठा झाला महापंडित. शाही शास्त्र मुखोद्गत. वा. नामाविना उद्धार होईना. हा, अक्कल बाजारात मिळेना. मिळेना. कोनी काई? शाबास. पण तम हम ई जीवन पुन्हा मळेवाळो कोनी। हा, एकच अधोगती चली जाय। एकच बार छ। एकच बार छ। दुबार छे। जना संत शिकाव बाबा। वा। भगवानेर नाम ल। हा, ल, ल। काई? ई सब सारी झुटो पसारो छ। पसारो छ। ज्ञानेश्वर महाराज एक वर्णन कीधो। वा। लटी का व्यवहार सर्व हा संसार। वाया वेर झार हरिविन। वा, वा। नाम मंत्र जप कोठी जाईल पाप। शाबास। रामकुल संकल्प धरुनी राहे। वा। काई माऊली के लागो, ई से व्यर्थ छ। हा। पण शेवटेर चरण संत शिकावच की नामेशिवाय उद्धार व्याळो छेनी। पण कुणसो नाम? हा। हो। वा, वा। कुणसो नाम? हा। तुका म्हणे आम्हा एकांताशी वास। वास। शेव्हा ब्रह्मरस आवडीने। वा, वा, वा। कारण ऊ हा। असो भजन कर। कसो? नववा अध्याय माई माऊली वर्णन कीधो। कीधो, तू मन मी हेच करी। वा। माझ्या भजनी प्रेम धरी। प्रेम धरी। सर्वत्र नमस्कारी मज एकांते। वा, एकांतेरो भजन। एकांते भजन किदे। वा। अन हाव गुरु कन मळच। मळच। अन वो नामेती तम हम तरेवाळ छा। शाबास। पण केती तरेवाळ छा? हा। भजन कच। हा। भाग्यवंत मनुजया। शरण जावो, जावो पंढरी राया। शरण जावो, जावो पंढरी राया। शरण जावो, जावो पंढरी राया। ए शरण जावो, जावो पंढरी राया। शरण जावो, जावो पंढरी राया। ए मारे प्रभु बचावा भरोसो। मोरे नामेरो मारो सिको। शरण जावो, जावो पंढरी राया। शरण जावो, जावो पंढरी राया। ए मारे प्रभु बचावा भरोसा। या बोल बोल। मोरे नामेरो मारो सिको। जावो, जावो पंढरी राया रे। शरण जावो, जावो पंढरी राया रे। जना संत के लागे बळी भाऊ। वा। तम हम जन्मेन आया छा, भाग्यवान छा। भाग्यवान छा। का भाग्यवान छा? हा, जन्मेन आये करताणी। मनक्यारो जन्म मळो परम भाग्य। हा, वा, संत के लागे। लक्ष्मण महाराज। 84 योनी भोगताणी मनक्या बणाया आपण। वा। हा, आचो रे सारू। हा। आचो खाय सारू। वा रे वा। हा, आचो पिये सारू। वा, वा। हा। ओर सारू मनक्या आपणेन मनक्या बणायाच भगवान। वा रे वा। हा, कसे सारू बणायाच? कसे सारू? काई देशी पराय सारू थोडाई बणायाच आपण। वा, वा। कोनी? मनक्यार जलम कसे सारू? हा, वा, जगेम आचो रिये सारू। वा, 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 वा। काका दादान मीठो बोले सारू। हा। भाई भाईन मीठो बोले सारू। करताणी। हा। हमारे परम पूज्य आदरणीय महंत सदा केतो आवच। वा। जसो दानशूर सदा छ। वा। हमारे लक्ष्मणजी महाराज। हा, 10 लाखेर निस्ता जांबो केच। बळी भाऊ। हा, वा। करताणी आपणेन जांबेर पुरो खिसो ठालो। 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। हा। और साथोसाथ चालू। हमारो परम पूज्य आदरणीय। वा। देखो महाराज, खरोखर संतेर अनुभव काई छ। वा। प्रकाश आपण वंचित वेतो। वा। ये संगत वन करा कळ। करा कळ। करा कळ। येन झगला घालेर करा कळ। ढोलकी मास्तर। वा। श्रावण सुतार। हा, वा। हमारे जे प्रकाश हाई वंचित वेतो महाराज। पण एक दन आपण कार्यक्रम लिदो। लिदो। काई भगवान परमात्मा बुद्धि दिनी। हा, वा। जना ती दारू सुद्धा छोड दिनो। वो पक्ष माहिती। आज वोरे अब केतो सुद्धा कोनी आळो। वतरा काहीतरी भगवान परमात्मा दे दिनो। वा, वा, वा। करताणी आपणेन 51 रुपया भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू आणि कार्यक्रम। साथोसाथ हमारे, हा, ये हमारे परम पूज्य आदरणीय, ई असो छ की सचिन तेंडुलकर। खुशाल, ओर नामच खुशाल छ। कोनी काई? वा। अनु सतत आपणे 4 वर्ष सातेर माईरो आपणे साथ करत छ। करताणी। आपणे श्रावण ढोलकी संगीते वाळे। हा, देखो, कतरा प्रेम छ महाराज। वा, वा। 101 रुपया दछ, तरी धन्यवाद, धन्यवाद। वा। वा, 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 वा। हा, आचो वजारो छ। हा, करताणी हमारे परम पूज्य आदरणीय महंत असो गोविंद महाराज गारटेंबी, येनूर सावंती सुद्धा 51 रुपयार भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। पण जन्मेन आयचा, मानवेरो जन्म मळो परम भाग्य। वा। दुसरो भाग्य मळो भारतेम। वा। तिसरो भाग्य महाराष्ट्रेम। वा। चौथो भाग्य पवित्र भूमीम। वा। पवित्र ते कुळ, पावन तो देश। वा। तेथे हरीचे दास जन्म घेती। अन ये पवित्र भूमीर माई सेवा भाया जन्मेन आय। आयो। ये पवित्र भूमी तम हम जन्मेन आयछा। आयछा। हाई परम भाग्य। वा। करताणी संत के लागे। हा, करन भजन केरो। तरले तरतील हा भरवसा। वा। नामधारकाचा ठसा। नामधारकाचा ठसा। कारण तमेन नामधारक बोलू लागिये। वा। पण संतेन शरण जाऊ लागिये। हा। जन मात्रम ये ई मायारूपी सागरेर माई आपण डुबरेचा। हा, ओर माईती तरन परली पार जाया। आणि ओर माईती जर तम हम तरेवाळ छा, वा। तो भगवान परमात्मा तरायवाळ छ, करन भजन केरोच खुशाल। हा। शरण जाओ, जाओ, पंढरी राव। शरण जाओ, जाओ, पंढरी राया। ए मुक्ती, मुक्ती रोथळा। भोळो भाविक निर्मळ। भक्तीचे थळ भोळ्या भाविका। हा। निर्मळ, निर्मळ चाय मनक्या। शाबास। अन हाई भजन सांभळन हमारा परमपूज्य आदरणीय वा। हिरू महाराज रेवाळो लिंबानायक तांडा, एनु सावंती राजपिंपरी 51 रुपयार भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा, सुरुवात। वा। अन आपले हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज। वा। बळी भाऊन तबला आचो वजारोच करताणी 51 रुपयार भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। अन हमारो परमपूज्य आदरणीय लक्ष्मणजी महाराज। वा। श्रावण सुतारेन सुद्धा काही प्रेम सरता पर। वा। प्रेमाचा जिव्हाळा, हा, तोची दैवाचा पुतळा। पुतळा केकेन खडो कर लिदो न्यू। बळी भाऊ। वा। प्रेमाविन भजन, हा। नाकाविन मोती, अर्थविन पोथी वाचू नये। वा, जर ढोल भजन लेन प्रेम लागच। जिव्हाळा लागच। जिव्हाळा लागच। वा। जन मनक्या दैवेरो पुतळा वच। करन सारी रातेर फोन कररोच। वा, वा, वा। वनमाला मेतो चार महाराज लागेले करन। करताणी, वा। देना कोण? लक्ष्मण महाराज आपण श्रावण सुतारेन 51 रुपया दच, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। लहू महाराज आपण ड्रायव्हर, रेवाळ उमापूर, ड्रायव्हर म्हणजे मालकच छे। हा वा। जाधव, अन ई जाधव सुद्धा तमेन 51 रुपयार भेट दच, भेटीबद्दल धन्यवाद। हा। हमारो सरपंच, गोरख सरपंच, रेवाळो आपणो रामनगर तांडा आपणो समदीस महाराज। आंबड। आंबड। तो एनु सावंती सुद्धा 51 रुपयार भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ हमारे लहू भिया उमापूर रेवाळो जाधव, एनु सावंती 51 रुपयार भेट आवच, भेटीबद्दल धन्यवाद। बंडू महाराज रेवाळ डोनगाव तांडा खुशालेन 50 रुपया दच, आचो गायक करो लेरोच करताणी। वा। अचित महाराज सुद्धा आपले 51 रुपया दच। दिंडी चालक छ सेवा भायार महाराज। दिंडी चालक छ। दिंडी चालक छ अन सेन लेताणी चालक छ। करताणी ऊ 51 रुपयार भेट दच, भेटी बद्दल धन्यवाद। जना संत के लागे। हा। शरण जाओ। भगवानेन शरण जाणो। हा। जना कतरी तमारो उद्धार हुई। शाबास। म्हणूनी शरण जावे सर्व भावे देवासी। वा, वा, वा। तो उतरील पार। हा। भव दुस्तर नदीचा। शाबास। संतेन शरण जाव। हा। अन संत तरान ले जावच। ले जावच। करताणी मेरे भायो। वा, वा, वा। तमार हमार जीवन, हा, वा, बडे प्रेमेती मळोच। प्रेमेती मळोच। बडे प्रेमेती मळोच। अन संतेकंती आपणो सुरुवात वच। वा। ये गाडीरो प्रवास सुखेती करो। हा, संतेकंती जी भजन शिकच। वा, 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 वा। कीर्तन संतेकंती कळच। संतेकंती कळच। काई काई जुगार रमेवाळे कंती थोडाई भजन वा, वा। कीर्तन कळेनी। पण हमारो रॉंग नंबर लागरोच महाराज। वा, वा। हा। हो। करताणी संत के लागे। हा। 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 जरा वेग र काढो बेदेरो, बेदेरो। परवास वे जाय सुकेरो। जरा वेग र काढो बेदेरो, बेदेरो। परवास वे जाय सुकेरो। जरा वेग र काढो बेदेरो, बेदेरो। परवास वे जाय सुकेरो। ए, जरा वेग र काढो बेदेरो, बेदेरो, परवास वे जाय सुकेरो रे। जरा वेग र काढो बेदेरो, बेदेरो, परवास वे जाय सुकेरो रे। कदेनी आयो जी पराणी। ए बोल बोल। तू कद जाए वाळो छेनी। वा, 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 वा। मारो प्रभु तो ना बूझे वाळो। परवास वे जाय सुकेरो रे। काढो बेदेरो, बेदेरो, परवास वे जाय सुकेरो रे। ए, कदेनी आयो जी पराणी। अरे भाई। तोन कद जाए रजनी। अरे भाई वा। मारो हरी आग पूजे वा। बेदेरो, वे जाय सुकेरो रे। बेदेरो, बेदेरो, परवास वे जाय सुकेरो रे। ए, पादक देख करे वाळो। ए हो। काई उठरवा दे वाळो। अरे वा, अरे वा। जरा वेग र काढो। बेदेरो, बेदेरो, परवास वे जाय सुकेरो रे। जरा वेग र काढो। बेदेरो, बेदेरो, परवास वे जाय सुकेरो रे। हा। कारण येरो सुकेरो प्रवास वेन चाये जना संत के लागे, जरा वेग र काढ बेतेरो। वा, वा, वा। प्रवास करल सुकेरो। कतेती आये छी, कत जायवाळो छी। हा। कोनी काई? पातके करिता पुरे आहे पुसता। शाबास। काय उत्तर देशील, येम करवील कोण सोडवील। वा। पछ कुण छडायवाळ छ? कुण छडायवाळ? सबसे ये तो से झुटो पसारो छ, संत के लागे भिया। हा। ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही। शाबास। भरला मायाचा बाजार, जगामध्ये आपला कुणी नाही। केरो कोई छेनी। जवर कुडी तवर पराण्या भलतीच भोगावी। वा। जाईल कुडीतून आत्मा निघूनी तेव्हा कुणी नाही। वा, वा, वा। कोनी काई? हा। छ काई कोई? कोई केर छेनी सा, करता ये गाडीरो प्रवास सुकेर वे चाये। शाबास। जना संतेन शरण जाओ, संतेन। जरा वेग र काढो बेदे। बेदेरो, परवास वे जाय सुकेरो रे। आज मार धन्य छ। धन्य। धन्य आज दिन संत दर्शनाचा। अनंत जन्माचा शीण। अनंत जन्मीचा शीण गेला। मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे। हा। असे मूर्तीर मन सहकारी मळगो। वा, वा। करताणी हाई कॅसेटेरो योग आवगो मेरे भायो। योग आवगो। आज दिन सोन्याचे, वा, सर्व अमृताचे घन। शाबास। कारण मेरे भाई, संतेर सेवासे माझो, हा, नामरूपी रस पिताणी जो, जो, जो। ओती जीवन तारो धन्य वेजाय। वा। करताणी परमपूज्य आदरणीय हमारो नागुराव महाराज राजेगाव झिलकरीन आचे बोलरेच, करताणी आपणेन 101 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद। पुन्हा हमारे लक्ष्मण जी महाराज इन सामुती सुद्धा झिलकरी 51 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद। हमारे गोरख सरपंच 51 रुपया भेट आपण श्रावणेन दच। वा, वा। शाबास। करताणी धन्यवाद, धन्यवाद। करताणी मेरे भायो। शाबास। संत कच मेरे भायो, हा, आई जीवन अधोगतीन जाणो। अधोगतीन जायच्या। जन उपदेश करच, उपदेश। अब तरी हाई उपदेश। मत कर या विषयेरो नाश। अरे भाई रे। अब तरी हाई उपदेश। मत कर या विषयेरो नाश। अब तरी हाई उपदेश। मत कर या विषयेरो नाश। ए, अब तरी हाई उपदेश। मत कर या विषयेरो नाश। उपदेश, मत कर या विषयेरो नाश। ए, सेना करच वो दंडवत। आपणोची शुद्ध कर। अरे भाई वा। बेटे जागो ध्यान कर ले। अब तरी हाई उपदेश। अन हाई संतेर भूमिका छ मेरे भाई। वा, वा। अज्ञानी लावावे सन्मार्गासी। हा। मार्ग जया कळे। हा। भाव भक्ती बळे जगाचिया मेळे न दिसती। शाबास। संत शिकावत बळी भाऊ। आता तरी पुढे हाची उपदेश। हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा। वा, वा, वा। सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुले चित्त शुद्ध करा। शाबास। कारण हा, आता तरी पुढे लार हेगो जोकण जाय दो, मागे झाले चुका, हा, पुढे जामीन आहे तुका। लार हेगो जोकण मत देखो। हा। पण अब अतिथी अंग असो वागो। वागो, वागो। किंवा हे, ई आपणो नरदेह छ। नरदेह वाईन जाणो। जीवन वाईन करतानी जाणो। आता तरी पुढे हाची उपदेश। वा, वा। नका करू नाश आयुष्याचा। शाबास। असे पद्धतीती वो शिकावच बाबा, तम काई करो? हा। हा। अब तरी हाई उपदेश। मत करो आयुष्येरो नाश। उपदेश, मत करो आयुष्येरो नाश। ए, हित करू देवेरो भजन। करतानी मन ररविद। ए, बोल, बोल, बोल। साधु संत तेरे उपदेश। मत करो आयुष्येरो नाश। अब तरी हाई उपदेश। मत करो आयुष्येरो नाश। महाराज की जय। अब तरी हाई उपदेश, मत करो आयुष्येरो नाश। अब तरी हाई उपदेश, मत करो आयुष्येरो नाश। लागे। हा। संत के लागे। शाबास। हित ते करावे चिंतन। देवाचे चिंतन। शाबास। करुनिया मन एकविध। हा, एक भावेती। ये मनेन भजने संग लगा। हा। ये मनेन संत संग लगा। हा, भजनेन जर आय तो एक चित्त लगा न सामा। वा रे वा। हा, तो ज्ञान कळिये। ज्ञान कळिये। ध्यान कळिये। हा। हा। न संत के लागे, तुका म्हणे फार, तुका म्हणे फार। हा। थोडा तरी परोपकार। शाबास। जना संत के लागे, तुका म्हणे लाभ होय तो कराया। वा। करा काय फार शिकवावे। शाबास। हा, असो लाभ वेन चाय मेरे भायो। वा, वा, वा। जीवनेरो धन्य, वा, धन्य वेजाय। हा। करताणी संत महात्मा कछ। शाबास। हो। असो जीवन आपणो अनमोल मळोच, अनमोल। हा, से दन पुन्हा छेनी। पुन्हा मळेवाळे छेनी। कोनी। आब आणो छेनी होटो। जना संत कच खुशाल। हा। कारण आज भळगेच आपण, काही गॅरंटी छ काही? छेनी। हा, गॅरंटी? छेनी। ई ठालो पालो पिंजरो रे जायवाळो छ। वा। ठालो पालो रे जाय पिंजरो, पोपट वडे जाई सर। एक वणा चले गो तो होटो कराई सर। मिठो मिठो सवांगो तारो बोल, घडी महाराज आई सर। ठालो पालो रे जाय पिंजरो, पोपट वडे जाई सर। गॅरंटी छेनी। एक वणा चले गो तो होटो कराई सर। मिठो मिठो सवांगो तारो बोल, घडी महाराज आई सर। ए, ठालो पालो रे जाय पिंजरो। पोपट वडे जाई सर। ए, एक वणा वडे गो तो, होटो कराई सर। मिठो मिठो सवांगो तारो बोल, घडी महाराज आई सर। हा। भजन काय करू बळी भाऊ? ठालो पालो रे जाय पिंजरो। पोपट वड जाईस रे। एक वणा चले गो तो। होटो कना आईस रे। मिठो मिठो सवांगो तारो बोल। घडी मा हरदा आईस रे। काई गॅरंटी छ? हा, ई वजायवाळो हरदा घडी घडी my. वा, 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 वा। जन्मेम कोई कॅसेट काढिये। हा। पण असो वजायवाळो कत्ती लाभी। करताणी? हा। भजन काय खुशाल, भजन काय करो छ? ठालो पालो रे जाय पिंजरो, पोपट वडे जाई सर। ए, एक वणा वडे गो तो, होटो कराई सर। मिठो मिठो सवांगो तारो बोल, घडी महाराज आई सर। ए, मनक्या जलम शेवटेरी पाळी। मळगोच भिया नटकर दाणी। करा भजन लिस बामणो, पोपट वड जाई सर। वड गो तो, होटो कराई सर। अरे बडी। मिठो मिठो सवांगो तारो बोल, घडी महाराज आई सर। ए, मनक्या जलमेरी शेवटेरी पाळी। मळगोच मामा आई नट करताणी। अनुगुण करा गाईच। पोपट वड जाई सर। एक वणा वडे गो तो, होटो कराई सर। वा, वा। मिठो मिठो सवांगो तारो बोल, घडी महाराज आई सर। मनक्या जलम शेवटेरी पाळी। वा। मळगोच मामा हाई नट करताणी। हा, मनक्या जलम हाई शेवटेर पाळी। गुण गाईस पामणो, हा। पोपट वड जाईस। पोपट वड जाईस। पोपटेर नाही जीवन छ। आदर भम जाईस। आदर भम जाईस। समेळी दाखल वड जाईस। सजाल संधी मळी छ। हा, मनक्या जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले वा। कृपा केली। शाबास। जीवन एक अचानक मळगोच, अचानक। जेर सारू जीवन आचो जगी चाय। आचो जगी चाय। एक दन पाचोळा नाही वड जायवाळ। वा, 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 वा। हा, न हाय। करताणी संत के लागे। वा, वा, वा। हा। ठालो पालो रे जाया पिजरो, ओ बडबड जाई सर। काई गॅरंटी छेनी। कोण दिवस येईल कैसा? या देहाचा नाही भरोसा. काई भरोसोच काई मामा? वा, वा, वा। हा, शाबास। देह काळाचा जाणार शेवटी। हा, कोनी काई? वा। देह काळेर छ, धन ई कबीरेरो छ। वा। एक दन से जागेर जाग रे जायवाळो छ। तमार हमार हाई किरत। वा। हाई किरत, सूरत तो चली जाती, हा, पण किरत नहीं जाती। सूरत से किरत बड़ी, बिन पंखे उड़ जाए। वाह। अन सूरत तो चली जाए, किरत कभी नहीं जाए। जाए। असो किरत लार मेल जावा। वाह। अन आचो आचो आपण ले जावा। ले जावा। कारण मेले भयो। वाह। संत के लागे, वाह, तरीच जन्मा यावे। तरी जन्माला यावे। अन दास विठोबाचे व्हावे। सेवा भायार दास बण जावा। हा। ओ भगवानेर दास बण जावा। हा। आणि निश्चित तमेन हमेन काम आयवाळ छ मेरे भयो। वोर सारू भजन सांभळ करतानी। हा। वा, वा। करतानी आपणो कार्यक्रम वेंड हेगो। जय सेवालाल। आपणो कार्यक्रम हेगो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। केनी जर कार्यक्रम चावतो हेणो, वा, तमेन वेळ पडिय। Contact number. Contact number. वा। नामदेव महाराज, गैबीनगर, तांडा ठाकरवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड। अन मन 9158394776 ये नंबरे प, 9158394776 ये नंबरे मन कॉल करियो। ये कॉल तमार सेवामा पूर्ण हजर हूँ। कदाचित मारो जर न लागो, तो हमारे खुशाल भाऊर छ, बळी भाऊर नंबर छ। हा, 9765। 9765। 94। 94। 5010। 5010। वा, वा। ई मा आपलो बळी भाऊ झिलकरी आणि आपलो खुशाल मार सातेर मायर छ। 9765432422 ये नंबरे तम हमेन संपर्क करियो। तमार सेवार माई म आत्रा केतो ह्यो कार्यक्रम समाप्त करू छु। जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब, जय।